रंगदार हम करब रंगदारी केहू जे बोली देहब गोली मारी। होई रंगदार हम करब रंगदारी केहू जे बोली देहब गोली मारी। हमनी के गौवा के बच्चा रे भाई शिक्षक के करत डिमांड बा। जिला के पूरा प्रशासन कहेला पिपरन के लइका बरांड बा। जिला के पूरा प्रशासन कहेला पिपरन के लइका बरांड बा। रिकॉर्डिंग बाय मास्टर सती रिकॉर्डिंग स्टूडियो जहाँ जाइले उहाँ झंडा गाड़ीले अपना जिला के पावर दिखाइले। जहाँ जाइले उहाँ झंडा गाड़ीले अपना जिला के पावर दिखाइले। सिक्सर गोली बंदूक के भाई हमारा गाँव में ग्राउंड बा। जिला के पूरा प्रशासन कहेला पिपरन के लइका बरांड बा। जिला के पूरा प्रशासन कहेला पिपरन के लइका बरांड बा। मिक्स बाय राजेश बेदर्दी। अपना जिला के हम बानी रंगदार रे मर्द मिटा का हम फोड़ के कपार रे। अपना जिला के हम बानी रंगदार रे मर्द मिटा का हम फोड़ के कपार रे। कृष्णा बेदर्दी उतार दी बरदी रोज के इहे कांडवा। जिला के पूरा प्रशासन कहेला पिपरन के लइका बड़ा